हेलो दोस्तों, हम है भोजपुरिया तड़का और हम सुनावने भोजपुरी में न्यूज बड़का। त रउआ लोग भोजपुरी में खबर सुनल पसंद करनी त का सोचत बानी, फटाफट चैनल के सब्सक्राइब करें और ये घंटी जरूर दबाएं। चले वीडियो शुरू कइल जाओ। रउआ लोग देखत बानी कि काराकाट लोकसभा सीट के बहुत ज्यादा चर्चा होता। तो यही बीच एगो खबर निकल के आइल बा जेके सुन के पवन सिंह के भारी टेंशन हो गई। त आई पूरा माजरा का बा जानल जाओ। दरअसल काराकाट लोकसभा सीट पर एगो और दमदार प्रत्याशी के एंट्री भइल बा। ए प्रत्याशी के मुकाबला उपेंद्र कुशवाहा, राजा राम सिंह और पवन सिंह से हुई। बता दें कि काराकाट लोकसभा सीट पर 1 जून के मतदान हुई। हम जौने दमदार प्रत्याशी के बात करत बानी ओकर नाम प्रियंका चौधरी है। AIMIM पार्टी के प्रत्याशी प्रियंका चौधरी के मुकाबला एनडीए के प्रत्याशी उपेंद्र कुशवाहा और इंडिया गठबंधन के माले उम्मीदवार राजा राम सिंह और निर्दलीय प्रत्याशी पवन सिंह से होता। ये सब लोग में ए सीट पर मुकाबला होता। पहले तो 3 लोग के बीच मुकाबला होत रहा, लेकिन अब तक एगो और प्रत्याशी के एंट्री हो गई बा। अब तक 4 लोग के बीच ए सीट पर मुकाबला हुई। अब 4 जून के पता चली कि के शेयर बा ए सीट के। रउआ लोग सोचत होखम कि ई प्रियंका चौधरी के है। रउआ लोग सोचत होखम कि ई प्रियंका चौधरी। आई जानल जाओ इनके बारे में। ई कहली कि हम ए बेरा फिलहाल में नसीरगंज पश्चिम जिला के पार्षद के पद पर आनी। ए बेरा काराकाट लोकसभा सीट से चुनाव लड़त बानी। उ कहली कि हमरी क्षेत्र में आज ले कौनो यूनिवर्सिटी नहीं के बनल, लेकिन हम जीतम तो यूनिवर्सिटी बनवाएं। बच्चा कुल के सरकारी नौकरी के तैयारी खातिर फ्री कोचिंग के सुविधा दे। एकरी अलावा खेल कूद के खातिर बढ़न स्टेडियम बनवाए। रोजगार में आगे बढ़े खातिर महिला के सिलाई मशीन दे। तो रउआ लोग के खबर कैसन लागल? अच्छा लागल तो एगो लाइक जरूर करम। और ऐसने खबर भोजपुरी में सुनल पसंद करनी त का सोचत बानी, फटाफट चैनल के सब्सक्राइब करी। और रउआ लोग कमेंट में बताई कि प्रियंका चौधरी के अइले से पवन सिंह के टेंशन बढ़ गइल बा कि ना। रउआ लोग कमेंट में बताई। मिलतनी आगे के ताजा खबर में, तब तक खातिर जय हिंद, जय भारत, धन्यवाद।